अखन अहाँ सब सुनि रहल छी मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। बोला बोला छठी मैया की डीजे मनीष रक्सौल। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। हरिहर केलवा के गाछ मैया घाटिया बनलिया हे। हरिहर केलवा के गाछ मैया घाटिया बनलिया हे। छठी मैया भेलै कौन गलतिया जे तोहर दर्शन पैलिया हे। छठी मैया भेलै कौन गलतिया जे तोहर दर्शन पैलिया हे। हरिहर केलवा के गाछ मैया घाटिया बनलिया हे। हरिहर केलवा के गाछ मैया घाटिया सजलिया हे। छठी मैया भेलै कौन गलतिया जे तोहर दर्शन पैलिया हे। छठी मैया भेलै कौन गलतिया जे तोहर दर्शन पैलिया हे। स्टूडियो बलुआहा। मन के बतिया मैया क्या करा सकबै, बिना बालक के माई क्या न करबै। मन के बतिया मैया क्या करा सकबै, बिना बालक के माई क्या न करबै। भोरे सुती उठी मैया तोहर के ढकिया सजलिया हे। भोरे सुती उठी मैया तोहर के ढकिया सजलिया हे। छठी मैया भेलै कौन गलतिया जे तोहर दर्शन पैलिया हे। छठी मैया भेलै कौन गलतिया जे तोहर दर्शन पैलिया हे। डीजे मनीष रक्सौल। रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। हर साल कर छिया तोहर पूजनवा, दे दन छठी माई गोदी में ललनवा। हर साल कर छिया तोहर पूजनवा, दे दन छठी माई गोदी में ललनवा। राइटर चंदन सुमन हा घाटिया बनल कहे। राइटर अमित सुमन हा घाटिया सजल कहे। छठी मैया भेलै कौन गलतिया जे तोहर दर्शन पैलिया हे। छठी मैया भेलै कौन गलतिया जे तोहर दर्शन पैलिया हे। हरिहर केलवा के गाछ मैया घाटिया बनलिया हे। हरिहर केलवा के गाछ मैया घाटिया सजलिया हे। छठी मैया भेलै कौन गलतिया जे तोहर दर्शन पैलिया हे। छठी मैया भेलै कौन गलतिया जे तोहर दर्शन पैलिया हे। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।